बाहर से गुंडा ल लाहूं, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा, एक लउठी चमकात हंव। राम राम सत्य है, खाए पिए मस्त है। जात हंव, दाऊ जी ल बता देत हंव। ए दाऊ जी। हाँ दरोगा। मैं सोचे हंव। अरे का सोचे रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ, वो तहू मर्डर करथस रे। अरे कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। हाँ, हाँ। दरोगा। मालिक। ये कोई मुसवा नो हे रे। त ये छुछू हे। छुछू हे। का? मैं समझ गया हूँ दरोगा। हाँ। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं।